सा बणावे है खिचड़ी, रहण दे, इसमें देश का पत्ता जमा राख्या है। मांज के एक घूंट चा की पीणी सै, 70 भांडे धोणे पड़ेंगे। माँ। हाँ भाई। ले लो सामान। सारा लिया है कि? सारा सामान ले दिया है। अर जै किमे रह जाओ तो मन्ने बता दियो, तो मैं और ले आऊंगा। लिया है जी सारा सामान? हाँ, लिया। और तो के रह गया होगा? गोले कूजे लिए? गोले कूजे? उनका के करेगी? क्यों माँ, भात नूंदण नी जाऊंगी मैं, उनके बिना के करूंगी जाके ने? अरे तो गोले कूजे भाइयां ने दिया करे, भाई तेरे सै कोनी। तो इस तरियां क्यों बोलण लाग रही है? तन्ने अच्छी तरियां तो बेरा है, भाई तो मेरे ब्याह होया जद भी कोनी था। यो ही तो कसूर हो गया म्हारा। अगर भात छुछक में भी भाई चाहिएंगे, पर ना, तेरे तो माँ ने माँ का जाया, सारा देश पराया। गोले कूज्यां का सिर में मारेगी। गुड़ ल्या दिया, चावल ल्या दिए, और अपने दो चार दिन केले की ले जिए। भात नूंदण जा है कोड़ा, तू सारा देश ने न्योंदा देण जा है। माँ, मेरे तो भाई कोनी, मेरे चाचा ताऊ के तो भाई हैं, अर वे मन्ने कति सगी भाण माने हैं अपणी। छुछक में भी तो उनने छुछक दिया था, फिर तू इस तरियां क्यों बोलण लाग रही है? फेर छुछक दिया था तो तेरे भाइयां ने, काका के भाई अर बाड़ तळै को राही, किमे बात होई? बगड़ में तै आगी तिगनी, वह देगे, और के हम मेल घाल गए तेरे छुछक में? मेरी कोई गुट्ठी घाल गए हो, इस छोरे की घाल गए हो चैन चान। माँ रुक जा करे, खुशी का माहौल है, तुम लड़न लग गए। अरे या छेड़े सै मन्ने। माँ, जिस दिन मेरा बाप मरा ना, मेरे ताऊ ने मेरे सिर पर हाथ धरा था। ओहो। कि वो मेरे बाप की राही पुगाओगा, तो तू टेंशन ना लेवे, वो मेरे सारे काम करेंगे। मेरे छुछक भी तो दे के गए थे, अर देख लिए, मेरी छोरी का ब्याह भी धूमधाम ते करेंगे। सही चल रहा तेरा ताऊ, तेरे बाबू वाली राही। मन्ने बेरा सै, लालच बुरी बला हो सै। वा जमीन अड़ी थी, उसके मारे तेरे ताऊ ने तेरे सिर पर हाथ धर दिया, अर वा जमीन वा लेगी तेरी भाण। इब तेरी कोई तिथ ना पूछे, कदे चौड़ी हो रही हो अपनी जान में। माँ, जमीन नाम होए तो 3 साल हो लिए, आज लग भी तो फोन करे हैं, कति अपनी बना रखी हूँ, तू मेरा मन ना हटावे उनते। फोन तो मेरे धोरे भी आवे भतेरे, मेरे भतीजां के भी आवे हैं। बगड़ में तो मेरी काकी वा जमा बूढ़ी हो रही है, 102 साल की, उसका भी फोन आवे सै। मन्ने न्यू बता, फोन गेल किमे आवे सै के? बार त्योहार सीधा कोथली तेरा आवे, सकरात ने, दिवाली ने, होली ने, भैया दूज ने, कोई आवे तेरे तागे बंधवाण ने? आई भाई आली, काके ताऊ आली। तो के सारी चीज रुपया ही होया करे, सामान नहीं होया करे? मान बढ़ा के तान। तो बोल का भी तो कोई मोल होता होगा। वे मन्ने प्यार ते बोल लेवे हैं, मेरे खातर तो वो ही मान सम्मान है। या प्यार में सड़े है भाई, मेरे ते तो कदे राजी खुशी ना पूछे तेरे काके ताऊ और ना तेरी काकी ताई, और भाभियां का लंगार होगा। गाम के गाम बसे हैं, मेरे भी दो खेड़े लगे हैं। तू भी तो कदे सीधे मुंह ना बोलती उनते। मैं के ताने मारे जा है, फिर वे क्यूकर बोल लेंगी तेरे ते, नू बता। एक तो अपने बराबर मन्ने ना लगावे, मेरे तो इतना बड़ा लंगार सै, आज ल्या करवा के देखूं फोन, तेरे तो गाम में तो चार भाती आओगे और मेरे बड़ भाती एक डाला भर के आओगा तो और तेरे ज्यादा घाल के जाएंगे। माँ रुक जाओ इबे। इसने कोनी कहंदा तू? का का करण लाग रहे हो तुम तो? किसने कहूं मैं, तेरे ती कहूं जब भी मर गया, इसने कहूं जब भी मर गया। हाँ, ये तो काकी लागे तेरी, इसने क्या कहोगा तू? दुश्मन तो मैं सूं, सच्ची जो कहूं सूं। कह ले माँ, जो तने कहना है कह ले। के कहूं इब मैं तने? अरे मन्ने के कहना सै, मेरी तो कोई सुणे कोनी, थारे हो रही है रांडी रंडव्यां के, इतना तो भात दे के कोन जावे, इतना खर्चा या लेके जागी। मेरी बात सुन ले, सुबड़ सुबड़ करण की जरूरत कोनी, खुशी का मौका सै, मेरी पोती का ब्याह सै, इस घर में जो मैं कहूंगी ना वो होगा। ये सामान ल्या दिया सै तेरा, भात नूंदण जांदी हो तो चली जा, ना चार आदमी भ्याणी तो बुला दूंगा, 200-200 रुपये देके, इतनी तो औकात सै मेरी, और दौड़ ते दे दूंगा रुपये, तेरा पाटड़े पे खड़े होने। बात करे सै। क्यों ताती हो रही है वैसे? मेरे पे कोनी चवन्नी भी, ले जा ये सारा गातर। अरे बांध रखे जुगले जोड़े। शाना, तम माँ ने समझा ना सकते के? भाती आओ, बड़ भाती आओ, रौनक तो अपने ही ब्याह में लागेगी। या तो खुशी के मौके पे भी नू कर रही है, जणु म्हारे मैयत हो रही है। इससे बड़ा और के अपशगुन होगा? मैयत करवा राखी है, तन्ने ही करवा राखी है। अरे इसमें माँ का के खोट सै? माँ ने के दोष दिया इसमें? अरे थारे घरां जाऊं ने, मन्ने कोए खाट बिछाण आला कोन पांदा। बणे है चौधरण, अर माँ गलत कोन कहंदी। तो इसमें मेरी के गलती है? भगवान ने जो चाह्या वो हो गया। तो अपणी भी तो जबान ना डटती तेरी, भगवान ने चाह्या जो हो गया, न्यू ना होया करदा। अरे थारे घर के भी तो सोचे। आज ती कोए पैंट बुशर्ट कुर्ता पजामा किमे दिया है म्हारा? ना, मैं आपके पांचों जोड़े मंगवाऊंगी। हाँ, पांचों जोड़े पितरां के होया करें, गाड़ दे मन्ने खेत में। अरे मेरी बात सुन, ठीक है माँ, जब तन्ने अपणे घरां जाणा हो ना, तो चली जिए, अर उन गोले कूजे पीसे ले जिए, आराम तै ले लिए अपणे, अर मैं तेरी गेल जाऊं कोना। आई बात समझ में? थम थम हो रहा है, जाणा हो चली जाइए, अर ना जाणा हो मत जावे। दिमाग खराब कर दिया खामखा यार। या ए किस्मत लिखणी थी मेरी, तो मन्ने ठा लेते। मैं क्यों राख राखी हूँ, सारा कुणबा तो उजाड़ दिया। माँ। हाँ। जाऊँ मैं? जावै, होली तैयार? हाँ, होली। सारा सामान घाल लिया? हाँ, सामान के लेके जाना था? अच्छा। अरे तेरे काके ताऊआं का एक लंगार बतावै थी तू, उनके जुगले जोड़े तो चाहिएंगे, ल्या के दिए थे छोरे ने। हाँ। फिर जाऊं मैं, हाथ ना पल्ले में या मटकदा चले। मेरे तो एक चीज जो मलाई थी, वा मैं तैयार करके तो राखी सै। ले, या भेली सै, इसमें चावल अर गुड़ होया करे। भाइयां ने न्योंदण जा ना, वे चावल अर गुड़ होया करे, डली डली न्योंद्या करे। आगी समझ में? आगी माँ। अर फिर न्योंदण के नियम भी होया करे। के? या भेली जिब्बे बड्डी मानी जा है। इस भेली ने चुचकारणी है, भाती आवैं पाटड़े पै आड़े। तो आवेंगे माँ, टेंशन क्यों ले रही है तू? जितने सोचे है ना, उससे फालतू आवेंगे, कम टेंशन लेवे मेरा जूत, मैं तो अगले ने टेंशन दिया करूँ सूं। रोशनी सै मेरा नाम, आगी होगी समझ में? बगड़ में कोई लुगाई ना बोले जितनी तू बोले है मेरे सामी। मैं के तो बोलूं माँ, इतने साल हो गए, कदे तू चुप रह, इब मेरी सुन, मैं बोलूंगी। या भेली ले जा, तेरे काके, ताऊ, भाई, भतीजे, अड़ोसी, पड़ोसी, गाम के, आस पड़ोस के गाम के जितने सैं ना न्योंद आइए। पर एक बात का ध्यान रखिए, जै कोई भाती ना आया, तो तू भी ना आइए। हाँ, आवेंगे माँ, तू टेंशन ना ले। सोच लिए। ठीक है, ठीक। इस घर में तेरी कोई जगह ना है। मैं मेरी पोती ने माँ बन के ब्याह दूंगी, मेरे बड़भाती घणे आवेंगे। तो बड़भातियां की तो इब भी जरूरत है, उन्हें भी बुला लिए। तू मेरे बराबर की हो रही सै ना, मैं बदली ना सूं, वाए सूं, नहीं आंधे रैपटा मरा था, याद कोनी किधर है? सारी याद है माँ। बस तो फिर चुप रहा कर तू, जो काम कहूँ ना वो कर, जा इब या भेली ले जा, और जै भाती ना आए ना, तो इस घर में तेरी कोई जगह ना सै। पैर ना टेक दिए, उल्टी आने की ना सोचिए, किते कुआ जोहड़ पड़ के मर जाइए। जा। सारी जिंदगी घुट घुट के जी हूँ, कम से कम इस हाँ, तो आजादी मिल जाएगी ना तने, या नहीं तो मैं सै तेरे भाती आवें कोनी, मर जिए फिर। श्यान सा करे मेरे ऊपर, ब्याह करा, कोई खाला जी का बाड़ा कोनी। इसे भाती आवें थे। काके ताऊआं के भाई रे बाड़ तलक हो रहा, याड़ा माँ ना माँ का जाया, सारा देश पराया। किमे कोनी, आगा आगन गेल्ला पूला, जा कट्ठा करे गातण। ओहो, सांस चढ़ गए। हूँ तो माँ सही ए कहवे थी, 3 साल हो गए, ना तो मेरे कोई आया। अगर इनने भेली ना ली तो कित जाऊंगी मैं, क्यूकर मुंह दिखाऊंगी माँ? तो देखी जागी जो होगा तो। हाय काजल है। भाई। हाय, ठीक सै? ठीक सूं। राम राम बे। उरे क्यों बैठी सै तू? अरे आई थी इब, हारगी, सोचा पाँच एक मिनट बैठ जाऊं, फेर चालूंगी। ए बावली, फोन कर लिया मेरे धोरै, आ जाऊं लेण मैं, खामखा बता दुखी होई। अरे भाई, तन्नै बेरा तो है, मेरे धोरै कित के फोन धरे हैं। तेरा नंबर लिखवा के ल्याई थी पर्ची पे, वा भी पड़गी रास्ते में। इब सोचा नुए चली जांगी घरां। चल तो बेबे, आड़ै क्यों बैठी है, चल घरां, चाय पाणी बनवाऊंगा बेबे खातर। चल भाई। हाँ जा। घणे दिन में चक्कर मारया तन्नै तो बेबे, भूल गई थी तू। देख, सुणै सै के? हाँ। आड़ै थी के? राम राम भाभी। राम राम तो ठीक है, न्यू अचानक तो आ गई, कोई फोन करया नी और नी। आज कई दिनां में आई, के बात बेबे? के करूं भाभी, टाइम सा ए कोनी लागता, घर में काम ए इतने हो जा हैं। और आज थमनै खुशखबरी देण आई हूँ मैं। खुशखबरी? हाँ। किसी घरां बताइए, बात करे जाए किमे, चाय पाणी बनावेगी। सुण लिया, किसी खुशखबरी, सुणा। थारी भाणजी का ब्याह है अर भात नोतण आई हूँ। भात? हाँ। या संभाल तेरी पोटली नै। आए, तन्नै शर्म कोनी आई? मुंह ठा के आगी तू, हैं? माड़ी मोटी लिहाज होया करै आंख्यां में। भाई। तन्नै आई गई नै चाय पाणी प्या देंगे, थोड़ा सै के, हैं? शर्म लिहाज तो सै कोनी तेरै। जमीन तो तुड़वाई तन्नै सारी तेरी बीहड़णी बेबे कै, अर भात भरै री सै, क्यों बेबे? आज तन्नै तेरा भाई क्यूकर दिख गया? दिखेगा, खर्चा जो आ रहा है, और तो कोई ओटणिया सै कोनी ना। तो भाई, इब भात तो भाई ए नोंदा करै, तो थारै तो आऊंगी मैं। रविंदर कै जा। अर मेरी बात सुण बेबे, मैं तेरा सागी भाई कोनी, हाथ जोड़ूं सूं तेरै आगै। भाइयां का यो गाम बसै सै, इस 4 किलो गुड़ नै ठा के आगी, और किसे बाहणा कै जा टेक। ले जा इस पोटली नै। मन्नै तो थम अपणे सगे भाइयां तै भी ऊपर मान्ने हो, न्यू मेरा अपमान ना करो। तन्नै सगे भाइयां आली राखी तो कोनी, कद राखी सै बता, हैं? जिब तो सब में जमीन दिखै थी तन्नै, भाई लागै थे फद्दू। जद ना दिखै था। जिब कोनी सोची तन्नै, सारी उम्र पड़ी सै, आणा जाणा भी होया करै, ब्याह टेला भी होया करै, बार त्योहार भी आवैंगे। जिब तो तेरी आंख मचगी बेबे, क्यों? भाई, मन्नै के जानबूझ के उसके नाम करवाई थी, थमनै भी तो अच्छी तरियां बेरा है। मान लिया ना धोखा तै जमीन तेरी तुड़वा ली, कम तै कम म्हारा मुंह माथा तो फूक दे रे। जद क्यों बोलै गया? बोलेगी तो इब, खर्चा इब अपणे सिर पै मंडवाणा चाहवै। भाभी, मैं बहुत उम्मीदां तै आई हूँ, मेरे सासू के मुंह की पार ना जाण दियो। मेरी बेली ले लो, मैं कित जाऊंगी और मेरा अरे बेबे, मार ये आंसू ना और किते देखिए, अर चाल आड़ै तै। आगी ठा के थोबड़ा। मैं तो मालिक कोई ना रे, छोरी आई सै, घंटा 2 घंटा रुकेगी, चाय पाणी प्या कड़ै मिलगी तो हमनै यार। या सरे होगी। अड्डा बैठी थी, सोण को सुण पहले करण लाग रही सै। दोनों तो को मर रहा सै, आड़ै आके बैठ के टब मार के मुंह कहण आई है। खर्चे कोनी। सरक ले आगै नै तू भी। चल। भाई ना जाओ, मैं किसके घरां बड़ूंगी? मन्नै तो मेरे सासू भी ना बड़न दे अपणे घर में। जल्दी आ जाए बे, खेत में ना जाणा, कितनी वार होगी अपणे। इसकै लागे रहे हो आगे। धर दियो इसनै तो भीतर। भाई तो नोहरे में ही है। चल, क्याड़ै ले चलूं? ले मैं धर आऊंगी, क्यों दुखी हो? मैं धर दूंगा। भाई, भाभी। काजल, आजा बेबे, बाहर क्यों खड़ी रहेगी? भीतर नै आ। बहुत दिनां में आई। और लाडो राजी सै? राजी हूँ भाई। अच्छा। अरे चल, बैठ जा, बैठ के बतलावांगे बेबे। और बेबे, काम धाम बढ़िया है ना? ए, कित खोरी सै? तेरे तै बात करूँ मैं। और सारे घरां ठीक हो गए? हाँ भाभी, घरां तो सारे ठीक हैं। थाम ही बताओ, थाम ही ठीक हो? हाँ, कति मौज में हाँ बेबे। और मौसी रे? वा भी ठीक है, थमने याद कर रही थी। अच्छा, ए बेबे, काम धाम इतने हो जा है, कोनी मारे जांदा चक्कर। और वो तो ठीक ठाक सै ना? ठीक तो सै भाई, फिर आ जाया करो वार त्योहार ने तो, मैं भी राजी हो जाऊं। चलो, इबकाल सलूमण आओगी ना, जिब गेड़ा मारांगे फिर। तन्नै बेरा ही है, काम इतना रेवै घर में, कड़ै टेम लागै है। हाँ। काम तो भाभी रहवै है, पर वा ए बात सै, अपणा खातर तो टाइम काढणा ही पड़या करै। कोई बात नहीं, इबकाल त्योहार आओगा नी, जद आ जांगे। हाँ, our new बता, इबकाल बारिश ज्यादा थी, फसल बचगी, खराब होगी? ना, फसल तो सही होगी। चलो बढ़िया है, मालिक सबकै बरकत लगावै। अच्छा न्यू कहूँ था, मेरली भाणजी भी तो बड्डी होगी होगी, पढ़ाई पूरी पूरी हो ली के उसकी? हाँ, वा तो बड़ी होगी, 12वीं कर ली भाई उसने। अच्छा। सही कहो, आजकल तो देखी ए ना है, कै साल होगे। हाँ, कदे ना इसने गेड़ा मारा, अर ना आप ए जाके आए। अरे, मैं थारी भाणजी का ब्याह है, भात न्यूंदण आई हूँ। भात न्यूंदण? हाँ। के कहण लाग रही सै तू? न्यू बता, तेरी आंख्यां में थोड़ी बहुत शर्म सै के ना सै? मुंह ठा के आगी आड़ै। आज तन्नै यो घर दिख गया, उस टाइम ना दिख्या, जिस टाइम जमीन नाम करवावै थी। हाँ, तेरी बड़ली बेबे ने सारी जमीन ले ली, हम जिब याद ना आए तेरै। अरे एकदम देखो खर्चे का टाइम आया ना, भाज के आई सै आड़ै। मिल खुद रह गया उरै, जो रुपये लेवांगे तेरे भात में फूक देंगे। अरे तेरे भाई का ब्यूत दिखदा कोनी, देखिए छात में ना लाग रही म्हारै पक्की, पड़ने रे ढूंढ। बेशरम, जमा भी शर्म ना आंदी इसनै तो। भाई, मन्नै भात में कुछ कोनी चाहिए, बस तुम सुख के मेरे पाटड़े पै आके खड़े हो जियो, मेरी तो इतने में ही झोली भर जाएगी। अच्छा, खुद की झोली की इतनी चिंता? अरे जिब पटवार खाना में तू अर तेरली बेबे खड़े थे, जिब म्हारी याद ना आई, जिब म्हारी झोली खाली क्यों कर दी थामने? अच्छा, तन्नै तो या बात कह दी, सुख के आके खड़े हो जियो, बेइज्जती करवाणी है के हमनै? के कौन सी ये पाटड़ पै खड़े होंगे तो रुपये भी चढ़ाणे पड़ेंगे, तेरे ते चुन्नी उढ़ाणी पड़ेगी, तेरे माला घालणी पड़ेगी रुपयां की, वा ना दिखदा। भाई, मैं दे दूंगी चुन्नी, मन्नै वा चुन्नी उढ़ा जमीन तेरे पै दी कोनी गई तो चुन्नी दे देगी, हैं? बेशरम हो रही कती है। तन्नै यो भात भरवाणा नहीं, कोई और टोह लिए, जिसनै चुन्नी भी दे दिए, रुपये भी दे दिए, सूट भी दे दिए, म्हारै क्यों झक मारण आगी? भात तो भाई ए भरया करै। भाभी, चुचकार दे इस वेली नै, नू ना करै। चुचकारूं मैं इसनै? तन्नै आई शर्म? के सौदा है यो? 50-50 रुपया की तिगनी है। वा ना दिखदी इसनै। ईब घर पै आ गया इसनै। अरे उरै बैठ ना, उरै बैठ। खड़ी हो। निकल घर से। निकल उरै। ठा इसनै सामान नै। हमनै कोनी चिंता ये। अरे यो, ले इन्नै ले जा। या गठड़ी दे दे, नुक्के नहीं ठा के। अरे पाच्छै ना, आड़ै डंग ना टेक दिए म्हारे घर कानी तो तू। उसकै तो गाम में ना बड़िए। स्याणा, या न्यू कोनी मानदी। इसनै धक्के मार के बाहर काढनी पड़ेगी। खड़ी हो, खड़ी हो। बस कोई गाँव राम आळा देख ले, बेइज्जती करवाओगी अपनी। खड़ी हो। खड़ी हो, ले इसनै तेरा बोरन लेके। खड़ी हो। नू ना करो। तो खड़ी हो ले। छोड़ दे ना। खड़ी हो। मैं किसके घरां जाऊंगी? किसके घरां जा? अरे तेरे सुथनियां ले ले ठा के। नू ना काटो। ना, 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 पकड़, पकड़। कड़े दर्शन हो गए, आज का पूरा दिन खराब जागा म्हारा तो। चली जा। मन्नै कही चली जा छोरी, तेरे खातर भी अच्छा रहेगा, म्हारे खातर भी। ताला ले, ताला मारांगे। ताला क्यों मारै है? बंद कर दिया बात है। क्यों माथा मारै इसके गेल? गाम राम वाले देखेंगे, गाल में बैठी रहोगी जिब। लोग देखेंगे इसनै, आपां कोनी देखते। भाभी, भाभी, गेट खोल दे। हे भगवान, इतनी मजबूर किसे नै ना करिए। के तो किसे कै छोरियां ना दिए, अर जो छोरी देवै, उसकै पाटड़े पै खड़े होण ताईं एक भाई जरूर दिए। इतनी माड़ी किस्मत लिख दी मेरी। जब घर का सहारा ना, मन्नै कौण दिखाई दे था, मेरी माँ नै ना लाल जण्या, कुण मांग्या भाई दे था। जब घर का सहारा ना, मन्नै कौण दिखाई दे था, मेरी माँ नै ना लाल जण्या, कुण मांग्या भाई दे था। बिन भाइयां की भाण सूं, घणी तंग मैं पाई सूं। मेरी लाज बचा भगवान, घणी दुखी लुगाई सूं। मेरी लाज बचा भगवान, घणी दुखी लुगाई सूं, मैं घणी दुखी लुगाई हे राम, के करूं? जै घर आ गई तो मेरी सासू कोनी जीण देवै। अर आड़ै मेरे भाइयां नै धक्के मार के घर तै काढ दी। मैं करूं तो करूं के, तू ए बता। इसतै अच्छा तो मैं अपणी बेली नै लेके अर इस कुएं में डाक मार जाऊं। कोई चारा नहीं रहा मेरे तो। हाँ। अरे, या छोरी कुएं में के करण जा है? के करे छोरी? छोड़ दे मन्नै, मरण दे, क्यां ती बचाण आया है? तू पागल हो रही सै के? मरण दे, मरया करै? यो भगवान नै जन्म दे रख्या है, मरण खातर दे रख्या है? तो मेरा जन्म जीण खातर भी कोन्या, दूभर हो रही है मेरी जिंदगी कती। क्यां तै दूभर हो रही सै? अरे एक बात बताऊं, अगर कोई बात सै ना तो मन्नै बता तू। के बताऊं तन्नै? अर तू के कर लेगा? मेरे खातिर तो सारे एक से हैं, कोई कोनी इस दुनिया में मेरा। एक बात बताऊं बेबे, देख, ये पांचों आंगली है ना, ये भी एकसर कोनी, तो सारे आदमी एकसर कुकर हो गए? भाई, जब मेरी बारी आवे है ना, जब भगवान मेरा पन्ना खोले है, जब सारे एक सार हो जावे हैं, किसे नै मेरे तै कोई मतलब कोनी। एक बात और बताऊं तुम्हें, जिब इंसान के सारे रास्ते बंद हो जाए ना, तो भगवान भी उस खातर एक रास्ता जरूर खुला रखा है, और वो रास्ता तेरा मैं हूँ। तू मन्नै बता के बात सै, रोवै ना, आजा, उरे बैठ, बैठ जा, बैठ के नै बता मन्नै। ये बता बेबे मन्नै, के बात सै? और इस पोटली में के ले रही है? इस पोटली में एक अभागण भाण की वा अमानत है, जिसके कारण मन्नै दर दर की ठोकर खाणी पड़ रही है। मतलब बेबे, जो बात सै ना, वो मन्नै खुल के बता। मतलब तो यो है भाई, मैं एक अभागण भाण हूँ, जिसके कोई भाई कोनी, कोई माँ कोनी, बाप कोनी, सर पे किसे का हाथ कोनी। अर मेरी छोरी का ब्याह है, मैं भात न्यूंदण आई थी। मेरे चाचे ताऊआं नै, मेरे भाइयां नै मेरी बेली फेंक दी, मेरी बेली का अपमान कर दिया। Our new नै मेरी सासू ताने दे दे के मार देगी मन्नै, जो उसनै न्यू बेरा लाग गया अक मेरे पाटड़े पे चढ़ण खातर कोई भी कोनी। वा तो मन्नै पहला ही न्यू कह थी, तू बिन भाइयां की भाण है, तू अभागण है, तन्नै जीण का कोई अधिकार कोनी। इब तू न्यू बता, मरण के अलावा मेरे धोरै और कौन सा चारा है? इसतै अच्छा तो यो ही है, मैं अपणी बेली नै लेके नै अर इस कुएं में डाक मार जाऊं अर अपणी जान दे दूं। बस इतनी सी बात सै, इसे बात खातर जान दे है? भाई, तेरे खातर है इतनी सी बात, मेरे तै पूछ के देख, अर हर उस भाण तै पूछ के देख जिसके भाई कोनी। यो समाज इतने ताने मारे है, अक वा घर तै लिकड़न की चोर हो जाए, अर घर में भी कोई ना जीण देता उसनै। उसकी सास, उसकी ननद, उसका खुद का लोग उसनै ताने दे दे के नै, दे दे के नै। बस बेबे, रोवै ना, मैं समझूं हूँ तेरा दुख। अर मन्नै न्यू भी बेरा है, तेरे तो भाई कोनी अर मेरे भाण कोनी। मन्नै न्यू भी बेरा है, जिस भाई के भाण कोनी, उसका कितना दुख हो है। अर बेबे, तू चिंता ना करे, तै न्यू कह ना, तेरे सिर पर हाथ धरणिया कोई कोनी, यो तेरे सिर पर हाथ धरूं। अर आज तै तू मेरी धर्म की भाण है। रही बात की, तेरे भाती मैं आऊंगा। भाई, ये झूठे दिलासे देण नै रहण दे। जब मेरा खुद का खून ए नहीं आया, तो तू क्यों आवेगा? बेबे, मैं झूठी दिलासा कोनी देंदा। अर मैं तन्नै एक बात बता दूं, मेरे भी भाण कोनी। जिस टाइम पर रक्षाबंधन आवे ना, तेरी ढाल मैं भी रोऊं। अर जब भगवान मेरे एक भाण दे दिया, तो या कलाई मेरी सुन्नी कोनी रहवै। अर तू चिंता ना करे बेबे, तेरे भाती आऊंगा। अर तेरे जो भी सैं भात छूछक सारे मैं करूंगा। अर तू मेरी बात सुन, खड़ी हो। तू मेरी भाण धर्म की हो ली, मैं हाथ शीश पे धर द्यूंगा। मेरी भाण धर्म की हो ली, मैं हाथ शीश पे धर द्यूंगा। मैं हाथ शीश पे धर द्यूंगा। हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा। उस हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा, भाई बण के भर द्यूँगा। कदे करया ना दान पून वो धन का माड़ा हो सै। भीड़ पड़ी में आँख बदल ज्या वो कति उघाड़ा हो सै, कति उघाड़ा हो सै। हो कदे करया ना दान पून वो धन का माड़ा हो सै। भीड़ पड़ी में आँख बदल ज्या वो कति उघाड़ा हो सै। तू करणवती मैं बणूं हुमायूं, तेरे आगे शीश मैं धर द्यूँगा, आगे शीश मैं धर द्यूँगा। हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा। उस हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा, भाई बण के भर द्यूँगा। बिना गुरु के ज्ञान नहीं, ज्ञान बिना किसा गाणा सै। सिल्लू शर्मा भाई तेरा इब तो इतणा स्याणा सै, इब तो इतणा स्याणा सै। हो बिना गुरु के ज्ञान नहीं, ज्ञान बिना किसा गाणा सै। सिल्लू शर्मा भाई तेरा इब तो इतणा स्याणा सै। गाम मेरा सुई भिवानी का, नाम चौगरदे कर द्यूँगा, नाम चौगरदे कर द्यूँगा। हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा। उस हरनंदी सा भात तेरे मैं भाई बण के भर द्यूँगा, भाई बण के भर द्यूँगा। देख भाई, तेरी सारी बात सुन ली, मैं तो बखत की मारी हूँ। बस तेरे तै हाथ जोड़ के एक ए बात कहूँ, जो मेरे गेला मेरे भाइयां ने करा, तू ना कर दिए। एक बात बताऊं बेबे, जो तने कही ना खून के रिश्ते, उन रिश्त्यां ते अलावा एक रिश्ता और भी हो है, धर्म का रिश्ता। अर आज मैं तेरा धर्म का भाई सूं, मेरी बात सुन ले। औरां की तो मैं कहंदा कोनी, आज के बाद में तेरा जो भी सूण शास्त्र, भात, छुछक जो भी है, वो सारे मैं पुगाऊंगा। अरे तू मेरी एक बात मान, घर ने चाल, तेरी भाभी उड़े बाट देख। चल, और रो ना। अरे सुणे के? आ गए आप? हाँ, मैं तो आ गया। डांगरां ने पाणी प्याण गए थे, इतनी जल्दी आ गए? अरे पाणी तो प्याण गया था, या छोरी मिल गई। किसकी छोरी है? या नू मान ले, आज तो मेरी भाण और तेरी ननद सै। राम राम। या अपने परले पन्ने में रामफल की छोरी है। अच्छा। और या भात नोंदण आई थी। अच्छा। तो इसके चाचे ताऊआं ने इसकी भेली फेंक दी, भाई इसके सैं कोनी, तो मैं इसने भाण बना के घर में लियाया। यो काम तो जमा ठीक करा आपने। ये भाण बना के लेके आए हो ना, तो भाई आले सारे फर्ज पूरे करियो। मन्ने तेरे ते या आस थी, जो मैं सोचूं था ना, तो उस बात पे खरी उतरी। वो आदमी निर्भाग होया करे जो घर आई भाण बेटी ने दुत्कार दिया करे। या बात तो ठीक है, इब इसने खड़ी रखेगी, अर क्यों भीतर ले जाके चाय पानी पियाओगी? चल ननद, चल, चाय चू बनावां तेरे खातर। उरे बिठा ले। बैठ जाओ। बैठ जा। अरे मेरी बात सुन। हाँ। मैं तो जाऊँ डांगरां ने पानी पी लेऊँ। आज तू चाय पानी प्या दे, और फिर बाजार में ले जाके ना, जो इसके सूट साट बदल्या करे ना, वो सूट दुआ लेइए और पीसे धरे हैं अलमारी में, ले जाइए। ठीक सै बेबे, क्यां की चिंता ना करिए, ठीक सै? ठीक सै भाई। हाँ, जाओ, और मैं भैंसां ने लियाऊँ जोहड़ पर तै। बैठ तो, मैं चाय लेके आऊँ तेरे खातर बना के। अरे देखिए रे, के बण गया। के बेरा माँ, कित जा रही थी, के तुआड़े में जा रही थी? कुएं में पड़ रही थी, काम तो सारे करने पड़े, वा तो जाके बैठ गई। मन्ने न्यू बता, वा भात नोंदण गई सै, अक ओड़ै प्लाट कटवाण गई सै? मन्ने इस बात का के बेरा माँ? जाके रह ली भाई, भात नोंदण आजकल गाड़ी लेके खड़े खड़े जा सैं। तू भी अक मैं ना जाऊं, भेज दे उसने। दिन छिपण हो गया, दूसरा दिन। तो के करूंगा उड़ै जाके मैं, बता के करूं और? वा के करे है? उसका उसने बेरा के करे है, के राह कर दी। फिर गेल जाओ तो तावला दिखा लिया पर। मैं न्यू कहूँ ब्याह का माहौल है, मैं चला जांदा, खामखा भूंडा मुंह बणावै। भूंडा का क्या मतलब था? और मतलब तो ठीक होता, मैं किमे न किमे कहूँ उसने। उड़ै सबको अपना ढूंढ जाके भी। इब राजी आवेगी, उड़ै कोई नहीं आसी, बंधनिया आ जाएगी, हूँ करके ने बेबे बरगा। तो फिर ठीक सै, आपणे सिर पर ना रहेगी या बात, अक मैं खंदा ही कोन्या। अरे कदे वा तो साची ना होगी, है? कदे काके ताऊ नाट गए हो भात भरण तै, अर वा किते मर खप गई हो। कुछ ना यार, मर खप गई होगी तो मर खपण दे, क्यों इतनी टेंशन ले रही है तू? बेटा, ब्याह का टेम सै, उसकी लाज ना संभालांगे, ब्याह करांगे अपनी। कोन्या मरे माँ वा, कोन्या मरे। न्यू तो मन्ने बेरा है, मेरी छाती फूकेगी, पर न्यू बता, फोन तो कर ले तू उनका। न्यू तो किसी का, आस पड़ोस में किसी का तो सत्यानाशी का होगा फोन नंबर, अक वा चाल पड़ी कि ना चाली सै। सै उनका कोई सा बरतण का आदमी, अक जिसका मैं फोन नंबर ल्याऊंगा और उनतै मैं बात करूंगा। तू न्यू बता, ब्याह का किमे और ल्याणा रह रहा हो तो वो बता दे मन्ने, वो ले आऊंगा मैं। भाई, ब्याह के सामान सामड़िया करे सै। तू एक बार फोन करके ना और चौधरी ने न्यू पूछ ले, अक गाड़ी कौन सी लेंगे उन्हें। उसका सारा इंतजाम हमने कर रखा है, इस बात की टेंशन ना ले तू। अच्छा। हाँ, किमे घर घर का किमे कुछ भूल्या बिसरा रह रहा हो, ना याद करया हो तन्ने तो कर ले तू, मैं ले आऊंगा। भाई, शहर में जाओ ना तो पांच सात सूटड़े और ठा ल्याइए, ब्याह पाछा भी मांगण आली घर छेड़ देंगे। मैं भी भतेरे ल्याया था, और बाकी तू कह तो मैं और ले आऊंगा। ठीक सै भाई, मैं तो थोड़ी चाय बना के पीऊँ। बना ले माँ, मन्ने भी कही आण वाली। माए, माँ, राम राम। राम राम, जिंदी रहो, बूढ़ सुहागण हो, थारा सुहाग भाग बण्या रहे। के विचार, ठीक ठाक सै? ठीक ठाक सै माँ। आवेंगे मेरे भाई, मेरा पाटड़ा देखिए, खाली कोन्या रहे। पाटड़ा तो दिखा ही सै, खाली रहेगा के? मन्ने न्यू बता, राजी खुशी तो इस तरह हो रही सै, जणु सारे गाम ने न्योत द्याई। कदे बाट देखे जाऊं आड़े छोरी पाटड़ा तारण ने। ना माँ, टेंशन मत ना लेवे, इतने भाई आवेंगे और तू कती राजी हो जाओगे। टेंशन तो हो रही थी, जाके तन्ने फोन भी ना करया। तो जी मेरे धोरे कौन सा फोन धरा है, और आपका नंबर लिख के लेके गई थी, वो पर्ची भी खूगी। तो सारा गाम में मेरा नंबर है कोन किसे धोरे? कौन रखा था भाई? साल्या बिना किसा ससुराड़ सै, सासू बिना किसी जवारी, और सुसरे बिना किसा आदरमान। तो फिर जावै कौन है? और कच्ची चला गया मैं। या तो राजी और भी इतने भाई आओगे, इतने भाई खाण ने आओगे, दे के जाओगे, वो थाली में 10-10 रुपये धर जाएंगे बस। माँ। इतने भाई आओगे। फिर मान के तो 10 रुपये भी भतेरे हैं, मैं तो उनमें राजी हो जाऊंगी। खर्चा कितना करके गई थी? 10 रुपये भतेरे, ब्याह करा सा, खाला जी का बाड़ा कोनी। अरे इतनी बोर मारण लाग रही है, दोनों का हरा मुंह कर थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा है, देख लेंगे। अरे जानू सूं मैं इसका गाम आल्या ने। कोई बात ना माँ। जिसे टिकले छुच्छे गमाए थे, इसे ही पहाड़ तोड़ेंगे। ठीक है, तू देख ले, तू, मैं तो उड़ै शहर में जाऊंगा, सूट साट ले आऊंगा मैं। ठीक सै भाई, अब छुआरे छुरे ले आइए भाई, अब हल्दी हल्दी और सब बते। धर दे इसे झोला ने, मन्ने बेरा जी से बात नहीं होंदी क्या इसे। ठीक। के कहा सा उनने, के घाल लेंगे? अपनी तरफ तो पूरा करेंगे कती। हाँ। देख लियो। अपनी तरफ तो पूरा खा के ना आड़े तली छांट के जाएंगे। ना माँ। ठीक सै। तो ये बात छोड़ दे इब, इब तो बस तू राजी हो जा। नू देखिए कितना धूमधाम ते ब्याह होगा तेरी पोती का। ले, होगी राजी। आगे बोल। इब तू बैठ जा, मैं बना दूंगी या चाह तो। बन रही सै, मेरी चाल लिकड़ गई। इन लत्यां ने बदल ले अर उनमें घेर में जाके ना डांगरियां ने देख्या। अरे पिंडी चस चस करे हैं। कल सवेरे तड़के ही लिकड़ के गई थी और सांझ हो रही सै, डोके काढ लिया, खोल लेंगे। ल्याऊं। बैठ जाऊं मैं, चाह बना देगी, हाथ 10-10 मारी। तू आड़े झाड़ू काढी जाइए बस। क्यों, के हो गया? बस पूछे ना, के हो गया? गाम में लिकड़ना मुश्किल हो रहा अपना तो। क्यों मुश्किल हो गया? इसा के कांड कर दिया आपां ने? अपन कोन करया कांड, वा टिंगरी करगी कांड तो। टिंगरी करगी? हाँ। साफ साफ बोल, उलझावा ना बातां ने। सारा गाम में डुंडी पीट गई वा। वे आपां भाते कोन जावां उसके। और ऊपरले पान में सिल्लू कोन के? अच्छा। हाँ। सिल्लू ले गया उसने घरां आपके। वो भरेगा भात इब। न्यू किसने भर देगा भात? जब आपां पाटड़ा पे जावां ही कोनी, उसकी क्या हिम्मत है? अगला हिम्मत दिखा गया ना। न्यू तो स्याणा बात कोन बणै, बेइज्जती हो जाएगी भुंडी। बेइज्जती तो हो ए ली, सारे गाम में जिक्र हो रहा है इस बात का, इस तै फालतू के बेइज्जती होगी अपनी? अपनी बेइज्जती होई कोनी, जे वो पाटले पे चढ़ गया, फेर हो जाएगी। तो स्याणी, के रास्ता काढां कि पाटले तक पूछणे ना पावै? मर्द नाम पे कलंक है तू, मन्नै पूछेगा या बात, के करना चाहिए? तू डाट ले जुबान नै, पहले घणी टेंशन हो रही है। अरे ऊपर तै हरीश चंडीगढ़ जाके बैठ गया, छुटा गया आपका पंडा। फेर आपां रे, उसकी लुगाई री, चाल उसके घर नै, बतलावांगे। बतलावांगे? मेरा तो जी करे उसनै जाके काट गेरूं, थपड़ावांगे उसनै जाके। किसनै? सिल्लू नै और किसनै? बात तो तू ठीक कहवै, उसके हाड तोड़ द्यांगे नी, तो पाटले पे चढ़े कोनगा। हाँ। अपनी भी इज्जत रह जाएगी। लंगड़ा, टुंडा, काणा, कब्बा सबके बना के आवांगे उसनै आज। बस, बस, तू रे धौंस पाड़ै, उसके आगै तो म्याऊं मर जाएगा। देखूंगी जे नी मारया तो। आज म्याऊं की दहाड़ देखिए तू, चाल एक बार उड़ै। ठीक है, तो चाल। हाँ, आजा। पूजा तो, पूजा भाभी तै बतलावां। पूजा, छोड़ इस गोबर नै। के हो गया बेबे? तन्नै बेरा ए कोनी बातां का? ना बे। सारे गाम में तो अपनी बेइज्जती हो रही है, अर तू उरै गोबर गेल लागी खड़ी है। अपनी बेइज्जती हो रही है? के कर दिया इसा आपां नै? भाभी, आपां नै कुछ ना करा, वो टकला सिल्लू कोनी के परले पाने में, उसनै कर दिया। सिल्लू? मैं तो ना जानती किसी सिल्लू नै। हम जाणां उसनै भाभी। जाणै क्यों कोनी? वो कदे कदे डांगर लेके आगै टिप्या करै नी, गंजा सा रह्या। हाँ। तन्नै बेरा कोनी? अर काजल के आपां नै भी धक्के मार दिए, अर उसनै अपना ली वा, घरां लेकर बोल्या मैं भात भरूंगा। हैं? इब के करां देवर? इन बातां नै तो जाण दे, जे वो भात भरण चल्या गया नी, अपनी माटी कुट जेगी। इस तै फालतू के माटी कुटेगी? वो तो है भी नकटा आदमी, जो एक बार कह दे नी बात, वा करके रह्या करै, जरूर भात भरेगा वो तो। कोई ना, भात भरण के लायक छोड़ां कोनी उस ताईं। अर फिर निरा पूरी उसकी थोड़ी गलती है, गलती तो काजल की भी है, क्यों गई वा उनके घरां, हैं? चलो, इब जो हो गया, हो गया, इब आपां के करां? करना के है? कान में बता, कोई सुन लेगा। सही बात कह, घेर में न्यारे आ रहे हैं, खामखां ए किसी के कानां पड़गी नी, तो लेणे के देणे पड़ जाएंगे। ठीक है नी? पूरा सच है भाभी तेरा? जमा डन है। देख, कदे पाछा नै खिंचा जे, आगै हम पिटे जावां। ना, ये इसी बात ना सोचे, थारे सागै हूँ मैं। चलो। चलो तो। ठीक है, देर किस बात की? देख भगवान, ब्याह के रह गए दो-तीन दिन, ठीक सै? अर तू मन्नै इब्बे भी साची साच बता दे। के बता दूं? घर के तेरे नी, भाई तेरे नी, तू वो भेली धर के आई तो धर के कित आई है? भाती आवैंगे कि ना आवैंगे, बता दे मन्नै बस, तू साफ सीधी बात या है। हद कर दी श्याणा, मतलब थमनै थारी लुगाई पे इतना भी भरोसा कोनी के? गाल में तो फेंक के ना आऊंगी मैं उस भेली नै। अगर इतनी राजी होकर आई थी तो अपने भाई के घर में धर के आई हूँ अर बाइज्जत उल्टी आई हूँ। राजी तो जी राखण खातर भी कर दिया रै कोई। मैं जी राखण खातर ना कर रही थी। ना कर रही तो मन्नै साफ सीधी बता दे, तू इब्बे बता दे, मैं फेर पूछूं तेरे पर। ना तो तन्नै बेरा माँ के स्वभाव का। मन्नै माँ के स्वभाव का भी बेरा है अर मन्नै थारे स्वभाव का भी बेरा है, पर मन्नै मेरे भाई पे भी पूरा विश्वास है। जब मन्नै एक बार नू कह दी ना कि वो आवेगा, वो पाटड़े पे खड़ा होवेगा अर मेरी न्याड़ ऊंची करवावेगा, तो देख लिए, वो टाइम तै पहला आके खड़ा होगा, वारी कोन्या आवे। देखिए, तू अपनी इस नाड़ नै इसी ऊंची करवाओगी, जड़ै कोई ना बड़्या नै, वो माँ तेरी नाड़ नै काट और देगी। इस झुंड में बरात पाछै आओगी, पहले तेरी अर्थी उठेगी। इब इन बातां का तो मैं के करूं? जब थमनै मेरी अर्थी ठाणी है ना, तो उए ठा लो, यो बहाना ना ढूंढो। बहाना ढूंढने की के बात सै? तो मन्नै जब कह दी मेरे भाई आवेंगे। तो मन्नै पूछी है तेरे भाई? तो मैं भी तो मैं तो क्यूकरे मान भी जाऊंगा। माँ, अपने बस की ना वा समझानी। आज तक इस घर में मेरी किसे नै ना मानी है, ना तन्नै अर ना माँ नै। बस इस बारी हाथ जोड़ कर नू कहूँ, थोड़ी देर समाई राख लो, मेरे भाई आवेंगे अर बहुत सुथरी तरह आवेंगे। मेरे आगै हाथ जोड़ने की जरूरत ना है। तो किस आगै हाथ जोड़ूं? तेरी माँ आगै, जो कदे मेरी सुन के राजी कोनी होई, जिसने कदे नुए ना सोची अक म्हारे घर में एक बहू कोन्या, बेटी है, उसने मेरे गेला बहू तै भी बदतर सलूक करया। अरे बस ठीक उसने है। के फांसी तोड़ दी तू? लागी उसने कहणे, उन्नै के कहा करती? तो ठीक है, मेरे भाई कोन्या, पर नू तो ना करया करै। तो ना, जब भी पूछी है मैंने तेरे ते, ठीक सै? कदम कदम पे। हाँ, हो रहा कदम कदम पर। अर चल इतनी कह तो देख ले फिर। 2 दिन की और बाट सै। हाँ, तो देख लियो, आवेंगे। इतने खुशी के मौके पे बार बार ये बात ठा के ना, अपना जी दुख मत ना कराया करो, क्योंकि मेरा जी दुखी ना होवे। मन्ने नू बेरा है, मेरे भाई भाभी आवेंगे। तो दुखी म्हारा ना होंदा, तेरा ही होगा, और मैं तेरे भले की कहूंगा। इब उल्टी पड़े तो बेशक पड़े जा। मेरे भले की? आज तक इस घर में किसे भी माणस ने मेरे भले की सोची है? तो ना सोचिए तो इब भी ना सोचता को, ठीक सै। भला तो बहुत दूर की बात है, मेरी अच्छाई की भी कोना सोचता कोई इस घर में। बस थमने एक चीज का मतलब है, घर में पड़ी है, काम करण लाग रही है। तो और तन्ने पूजण खातर ले रहे हैं देवी, घरां रहेगी तो घर के काम भी करेगी। अरे तेरा ब्याह पूछ ली मन्ने, माफी दे दे, ठीक सै, आगे टाल कर दूंगा, तू जाणे अर माँ जाणे। ठीक है। कोई बात ना काजल, तन्ने नू बेरा है, तेरे भाई भाभी आवेंगे, अर जरूर आवेंगे। बार बार इनते सफाई दे के के फायदा है? इनने तो सदैव मेरे गेल नू करा है। मेरी बात सुन, सामान ले दिया सारा, चेक कर ले। 2 दिन रह गए हैं बात के, अगर जे कोई कमी पेशी हो ना तो ये बता दिए, मैं तड़के जाके और ले दूंगा। सामान तो लगभग सारा ही आ गया जी। हाँ। कुछ भी कोन रह रहा। ना, फिर भी एक बताऊं, चेक कर लिए ना। ठीक है। हाँ। चल, मैं चाय बना लूं। हाँ, जा। चलो। हाँ। के बात? राम राम भाई, क्या हाल है? ठीक सै। अच्छा, राम राम भाभी। राम राम। बैठ जाओ, खड़ी क्यों रहेगी? कोई नहीं। बैठे हम तो, थम किस तरह, नू बताओ ना। भाई, देख, हम तो न्यू आए, हाँ। हाँ। ये तेरी बात अच्छी कोनी भाई। कौन सी? जो तू करण लाग रहा है। के कर दिया मन्ने इसा? के बात है? तेरे किमे घणे रुपये कुलै हैं? कुलै के थे? रुपया ही घणी गर्मी हो रही है इसका। ठीक है। नू क्यूकर बोले है तू, तेरे जेठ लागे, थोड़ा दब तै बोल। क्यों? क्या खातर है? इसा के कर दिया हमने? तो हमने के कर दिया? रुक जा भाभी। अरे इतने किम्मे ना करया। इतने क्यों बोलण लाग रे सो? क्यां के रपिये, क्यां की गर्मी? मेरी बात सुन, करया के है, नू तो बता। पहली गलती तो तेरी, तू काजल ने घरां ल्या। अच्छा। और दूसरी गलती, तू उड़ै जाके भात भरण लाग रहा है। अच्छा। के बात भाई? इब सुना मेरी बात। हाँ। कोई मरदा हो आदमी, अच्छा। और उसने बचा ले तो वो गलत काम है? वा कुआं में पड़े थी छोरी। म्हारी छोरी कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, तन्ने के मतलब सै? एक बात बताऊं, न्यू कहा ना, गाम बस्ती भाई हो है, परिवार हो सै, वा गाम की छोरी सै, तो वा तेरे एकली कोनी, वा म्हारी भी छोरी सै, म्हारी भी भाण सै। अच्छा, तो जामो अर ताऊ, बेरा पट जा तमने भी कोई एक आधी छोरी। इतना धर्मात्मा ना बने। अरे इसमें धर्मात्मा की के बात सै? 100 बात तक एक बात सै। हैं? तन्ने उड़ै भात भरण कोनी जाणा। हाँ। क्यों भाई? ना कदे वा बुलाणी घर ने, ना कदे उसके घर ने जाणा। हम तो बेबे जावांगे। क्या तो जा? सारे ठा के म्हारे बारणे में आई, हम तो जावांगे। वा कोनी आई तो हम लेके आए हो उसने। अरे तो लेके आए, ऐसा तो क्या हो गया? गाम की भाण बेटी, सबकी भाण बेटी हो है। कोई ना ले आए नी ताऊ। हाँ। आगे बात खत्म करो। हाँ। कोनी जाणा भात भरने। और गाम राम रहा रे, वो कोन जांदा? अरे हमरे की दिक्कत है? ओ भाई, बात सुन ले, वो कहा करे ना, अगर वो निर्भाग आदमी हो जो भाण बेटी ने घर तै दबावे, वो मेरे घर ना आई सै। ओ भागां आला, डट जा तू। हमें जीवां हां, मरे कोनी। जे भात भरणा होंदा तो हम चले जांदे। हाँ, तो थम जीवो हो ना, तो वा ये काम में कोनी करा, वा मेरे क्यों आवा? रहने दो तम इतना पुण्य कमाण ने। हाँ। घणा ही कमा रख्या तमने। मेरी बात सुन ले, तन्ने उड़ै जाणा नहीं है। आखिरी बार कहण लाग रहा हूँ तेरे ताई। ओ भाई, मेरी बात सुन ले, मैं उड़ै जाऊंगा। क्या? मेरे घर ना आई सै। कोनी मानो तम, किमे न किमे लेके मानोगे। ये न्यू कोन मानना है, इसका इलाज तो मन्ने बेरा है। किमे इलाज कोनी भाई, समझ गया? वा छोरी मेरे घर ना आई थी, मैं जाऊंगा। तू जाओगा? हाँ। एक बात बताऊं रे। मार इसके, मार। अरे, अरे ना मार। अरे मार ना। इसका भात तो हम भरांगे। अरे जाओगा? अरे छोड़ दे रे। भरेगी भात? ना बेबे, कोनी भरण जावां। भरेगी, भरेगी, हाँ? भरेगी? ना बेबे, कोनी। नहीं, सही तेरा हाल कर देंगे। मैं तो कहूँ इसका और सिर में मारे एक लठ यार, बोलण जोगी कोनी रहेगी। छोड़ दे इसने तो, है ना, ठीक नहीं बे। और इस आदमी का थियो इलाज था, फिर ले ली पंगे रविंद्र के लिए। उधर जिया। आ जाओ। नहीं, भर देंगे तारा और छोड़ सी। माँ। हाँ भाई। मन्ने ऐसा लगा, तेरे वाली बात साची होगी। मेरे वाली की झूठी कद होई थी? झूठी के, बरात आई बैठी है माँ, भूखे बाणे बैठे हैं, वो भाती आ नहीं लिए। के का वो बात करी है के उसते, कोड बर आवैंगे? अरे मन्ने कौन बात करवावै था? मैं तो पहला ही कहूँ थी, अक इसी ए खाट रै इसी खाट के पाए, इसी ए तो छोरी अर इसी छोरी के भाई। ये भाजा दौड़ी में पानी लाग रहे, एक बार नू ना जाऊं, एक बार नू ना जाऊं, भूखे बैठे हुए हैं, के दूं खाण का, न्यू बता। खाण ने म्हारा सिर खा लेंगे। जब मेंढा ही नहीं बंध्या, भातिया बिना न्यू कहा करे, बोले, ब्याह में भाती ढुकावा बनड़ा, बाट एक सी हो सै। फिर कितनी खाण और बाट देखां फिर? अरे भाई। हाँ, राजेश। कहीं जाओगे के? चाची का बरात बाट देखे सै, ना तो पाणी का प्रबंध करे, ना कोई उसका के धरे, कम से कम नू तो कपी लिया रे। भाई, पाणी तो बतेरा पड़्या सै, वो कैंपर, वो टैंकर खड़्या कर रख्या उड़ै, बारणा के परस के। अरे पर फिर बरातिया काम एंडी डालो सै, कम से कम कैंपर होना चाहिए, टैंकर कौन पीऊगा पाणी उड़ै? भाई राजेश यार, एकला आदमी मैं, कित कित चक्कर काटूं यार, के के ल्याके करूं मैं? तो सारा काम मर गया था के पांच चार मेरे ते कह दे रहा, मैं छोरे लिया और पांच चार। तेरे रोले ना फंसावे। वो दही कड़ा तेरे हलवाई मंगवाओ थे। दही कुठार में धरया है भाई, कुठार खोलणिया कोई सै कोनी। यार ले जा राहुल, तू देख ले यार, ये छोटी छोटी बात भी। मीटिंग ना बनाओ। ये मैं ले जाऊंगी पांच चार ने, उड़ा कराऊं पहली पाणी का रोक करूं। वो तो करवा दे यार राजेश, तू भाई, थोड़ी बार और डांट दी, भाती ना आए सै, अर भातिया बिना मेंढा ना बंधे। तो पूछ ले ना, उसको पूछ ले एक बार, कित सै की करवा। वा भीतर ए सै, मैं पूछूं सूं। तो नाश्ता का तो काम कोनी। थोड़ी बार और डांट ले उन्हें, और के मैं बातें चलाऊं। पर हाँ, पाणी पूणी करवा दे, वो क्या क्यों लिए ये भाई राजेश कह दे। किस किस का मुंह बंद करेगा, हैं? मन्ने बेरा था, अक भाती ना आवे, ना माँ, राजी हो जाएगी। माँ, राजी हो जाएगी, मैंने पूछी थी या बात, तेरे पाछे मैंने उसको पूछ ली, मैं सैनी भी बता दे, तू आओगे ना आवे, कह रहा आवेंगे, आवेंगे, अगली कह रही, मैं बड़कत किसी का देख्या नहीं जांदा। भाई, काके ताऊआं के भाई हो ना, उनके एक एक मिनट में मते बदल्या करे। कौन बिगानी छोरी का आड़ा लंका लुटाण ना आवा था? के करूं फिर मनु? अरे आया, ये हलवाई और फांसी तोड़ रहे हैं। न्यू कर, 5 किलो भुजिया लिया दुकान पर तै, उनके न्यू चाचू पहुंचा दे। हाँ, ए बुराड़ा मत थाली तू, ये बेशरम है। के हो गया? ये क्यों म्हारी नाक कटवावे सै? तन्ने तो कती नाड़ काट ली म्हारी, नाक, नाक नहीं। कोई भाती आवे सै, अक ना आवे सै, वा बरात म्हारी सारी परस छड़न लाग रही। मान हो रहे होंगे बस, इब आ जाए तो। हाँ, तू तो हर नंदी सै, अर कृष्ण भगवान आओगा, किते उसका अंग वस्त्र रह गया होगा, किते उसका चक्कर रह गया होगा, किसे उसकी पद्म रह गई होगी, है ना, किते मुकुट रह गया होगा, तावल में श्रृंगार रह गया होगा उसका। न्यू के देखे मेरे कानी? थोड़ी देर और बाट देख लो, आते होंगे वे। मैं कहना ना चाहूं थी, पर तू कुहा के मानेगी? भाई रोई हो ना वा, वो भाई रोई तेरे बरगी हो सै, जिसने अपने भाई रो लिए हो, और वो काम तने कर रखा सै। माँ। सही कहूं सूं, क्या मुंह दिखाऊं ना बरातियां जाके ने? मैं जाऊं क्या ना, अक न्यू हाथ जोड़ूं, अक चौधरियो, म्हारे भाती ना आए सै, म्हारी कुठार ना खुली सै, म्हारा मेंढा ना बंध्या है। वा छोरी नहाई धोई पाटड़े में बाट देखे सै, हैं, अर वा बराती और परस में म्हारा खून खाण लाग रहे सै। के खाण ने द्याऊं ने, कुठार खुले बिना। आई भाती आली, ये तो ऐसा करा तेरा मार के चलो दूं, जिब्बे नाट जा रे। अर मैं जिब्बे न्यू नाटू थी, अब तू ना जावे, ना जावे। पहले मैं कहूं थी, मैं बहनी तो बुला दूंगी, टिंगर पाटड़ तारण वाले छोरी ने, पर ना, तू ना माने। आई नरसी भगत की बेटी। जै यो ही काम करना था, तो क्यों बुलाई थी मैं उस भाई तै? जब तक कह रखी थी, आवेगा, आवेगा। तो कोई चारा कोनी मेरे धोरै। तो मन्नै मरणा ए पड़ेगा। इब तो मेरे धोरै मरण के अलावा कोई चारा कोनी रह्या। एक काम करूं, इस पंखे के फांसी घाल के लटक जाऊं। नाश कर रखा सै। वो भाती आगे, उनकड़े बिठाऊं। अरे भाती आगे के, रुक जाओ, सुबह उन्हें ले आऊं, सुबह बुला के ने। अब पाटड़ा घाल दे, सड़ देसी, बिठाने क्या खातर सै? चलो। बाट देखे बराती। हाँ, बुला ले, ले। आए। वाह, बहुत अच्छी बात सै, यो त्योहार और कर दे। जै यो एक काम करना था तने, तो पहले कर, छोरी का ब्याह पाछे कर ले, तेरली बाछड़ी खड़ी करके तळा उतरया। वह भिखारी आ रही है बाहर नाके, उनका पाटड़ा घाल दे, अर देख ले के ले आए सै। मेरे भाई आगे। सिर ढक ले बुआ। माँ। हाँ, तेरे भाई आगे। देख लिया जिसे सै। मैं कहूँ थी ना। तू साइड दे सी अपना, कहवै थी वा पाछे सुनिए, वो बराती भूखे मरै सै। लुगाई ल्याऊं और बुला के सारा दोपहर। भाई। खजर, ठीक सै? ठीक हूँ। थमने इतनी वार किस तरह होगी? बस बेबे, होगी, कोई बात कोनी। राम राम तो चोखी। तेरे माथे पे चोट क्यूकर लाग रही है? बेबे, कोई बात कोनी, ये पाछे बात हो जाएगी। और पहले मैं लेट हो रही हाँ, पहले मौसी एक बार यो काम करवा दे। हाँ, हाँ, इसने चुंदड़ी उढ़ा दे, म्हारी कुठार खोलण भी सर बाट देखां हाँ। अर सारी लुगाई बाट देख देख के ना उल्टी चली गई। मौसी, माना हमारी गलती है। न्यू तो देख ले, चोट भी तो लाग रही है भाई के। पूछ तो लेण दे, क्यूकर लागी, के हो गया? बेबे, कोई बात कोनी। अच्छा, पूछ ले। लेट हो जाया करें। और सारी बात मैं है ना, चल भीतर चल के बतावां, ठीक सै? हाँ। और मौसी, हाथ जोड़ के एक काम करिए, आदमी ने भेज के गाड़ी में सामान उतरवा ले। ठीक सै, मैं उतरवा ल्यूं, थम चालो भीतर। चलो, आ जाओ। साइड दे सी कुठार। ठीक सै। ले, थम चालो, मैं ल्याऊं सूं झोला। देख्या माँ, मैं कहूँ थी ना, सारा काम कभी सुथरा निपटेगा। मेरा विश्वास जीत गया। या बात तो सही कहवै है, पर न्यू बता, मेरे एक बात समझ में ना आई। के? बहुत कुछ ल्याया तेरा भाई। हाँ। इसा भात तो बगड़ में किसे का भरया ही कोनी। टूम तै, ठेकरी तै, लत्ते कपड़े तै, भाई माला तै, छोरी का चोला चुन्नी तै, पर जड़ै तक मेरा विचार है ना, यो थारा कुणबा का तो कोनी, यो तेरा भाती। माँ। साची बताइए, इब तो सारे काम हो गए, तन्नै भाई मिल गया, तू मन्नै बता तो सकै है। कुणबे का तो कोनी, पर इसने सगे तै भी ऊपर काम करया है, देख्या है ना तन्नै सारा। अर यो मन्नै मिल गया था, मैं तो मरण जाऊं थी, मेरे तो दोनों भाइयां ने बेली बगा दी थी। फिर करती के, घरां आती तो तू धक्के मार के काढ देती, अर उड़ै उनने काढ देती थी। फिर मन्नै यो मिल्या भगवान के रूप में। और इसने देख, न्यू न्याड़ ऊंची करी मेरी, के मन्नै उम्र भर बेटी। नू कोन्या सोचा होवै अक मेरा भाई कोन्या। बेटी, इसमें मैं तेरी कसूरवार सूं। मैं न्यू सोचूं थी अक मेरी पोती के ब्याह में भाती होणी चाहिए। एक भाण बेटी नै भाई जामै जद तै लेगे अर मरै नै जद भी विदाई की चुंदड़ी उढ़ाण ताहीं चाहिए है। तो मेरा यो विचार था कि तेरे काके ताऊ आंगे भाई तेरे बराबर खड़े रहवै, और मेरा वो विचार कोनी था तेरा दिल दुखाण का। पर एक बात बता, इसकै या चोट क्यां की लाग रही सै? इस बात की पूछी के तन्नै? भात तो भरा लिया। पूछूं तो थी माँ, जब आए थे, जब तन्नै ना पूछण दी, अर पाछै मन्नै टैम ए ना लाग लिया है। सबकी मिठाई मिठुई बांधी है अर सारे विदा करे हैं। इब तेरे धोरै बैठी ए हूँ। खैर, इब तू बेटी नै विदा करके अर नचित्ती होके बैठ गई, मिठाई सिठाई तो उनकै भी बांधनी होगी, जोड़े जाड़े। हाँ, उनके तो मन्नै घाल रखी है माँ। राम राम भाई। ठीक सै काजल? हाँ भाई। देख बेबे, इब तेरा सारा निपट गया है, आराम से चालां। अरे चालो क्यूकर? देख, हाँ, हमारी गलती होगी जिब कल तावळ में किमे तो बरात नै बिचला राखे थे अर किमे गाम आळ्यां नै बिचला राखे थे। थारी बाट देख देख के लुगाई आवै थी, ताने मारै थी। मौसी, तो हम कोनी होंदा, ब्याह शादी में होए जाया करै। तो ये कोई गलती कोनी। तन्नै न्यू तो कोनी बताई, चोट क्यूकर लागी तेरै? हाँ। के चोट होती, किमे चोट कोनी, तेरा काम निपट गया ना सारा अच्छी ढाल। तो मन्नै के तू बस काम खातर बुला रख्या था? हाँ भाई, या बात तो मैं भी पूछूं थी। अक मन्नै न्यू बता, कोई राही में गाड़ी घोड़ा भिड़ गया के, के बात होगी? मौसी के बताऊं, वो कह्या करै नै, जो इंसान बेटी नै दुश्मन मान ले, हाँ। उसका कोई ठिकाना कोनी। हाँ, या बात तो सही कहे। मन्नै या काजल अपनी भाण मान ली, तो इसके जो भाई है ना चाचे ताऊ, उनके या बात सहन कोनी हुई। क्यों? अर जो सै उसके क्यों बात बन जावे? उननै बेरा क्यूकर लग गया कि तू म्हारै आवै है? बेबे, वो कह्या करै नै, गाम की बात सै, गाम में तो फैलेगी। हाँ, यो तो जिक्रा चलेगा। यो तो है भाई। और वो घर नै आके ना, और मौसी मार गए। ये मेरा कुणबा छोटा सै, उनका कुणबा बड़ा है भाई। हाँ, ठाडे के दो बाटे, अर वो दलियारू बाटे। देख भाई, मेरी वजह तै तन्नै कितनी तकलीफ सहनी पड़ रही है। बेबे, किमे तकलीफ कोनी, अरे एक काम करिए मौसी, वो क्या करना, पाछे ये बात मोड़न भी आया करे, इसने काजल ने भेज दी, ठीक सै ना? ना भाई, राजी राजी भेजूंगी, इसने जोड़े ते भेजूंगी अभी तो। देख माँ, सगे ते भी बड्डी निभा रहा है। इसा इसा भाई भगवान सब ने द्यो। थोड़ा चिंता ना करे, ये बात है ना, तै फोन कर दिए, तेरे फोन के सेती उरे पावांगे, ठीक सै? थोड़ी वार सही, पर राम ने मेरी झोली भर दी। हाँ। अरे मौसी, देख। म्हारे लायक और किमे सेवा रह गई हो तो वा बता दिए, किसे का लेना देना। मान तान रहेगा वो मौसी। ना बेटी, खूब कर दिया। इसा भात तो म्हारे बगड़ में तो भरया नहीं, सब किमे सारे बगड़ ते न्यारा आया सै। मौसी, किसे ने किमे कोनी दिया, वो क्या करे ना, जिब घर में बेटी पैदा हो ना, तो वो अपना कर्मा का लिखा के ल्यावे है, तो इसका कर्मा का था, इसने मिल गया। ना भाई, यो तो हम तेरा स्यान कदे ना भूलां, अक थमने म्हारी लाज राख दी, नहीं तो। भाण पे भाई का किसा स्यान मौसी, तै भी किसी बात करे है? हाँ, या बात तो तेरी मानण की सै के भाण पे भाई का किसा स्यान हो। पर भाई सगा हो ना, उसका कर्जा होया करे भाण का, कर्जा वो होया करे अके आज तै 20 साल पहला म्हारा छोरा सेहरा खोल के धर के आया था, वो कर्जा तारण खातर ब्याज समेत सब किमे ल्या के देणा पड़या करे, पर वह तो उस कर्जे तै मुकर गए। मौसी, वाए बात सै, जो इंसान माने तो ठीक है, वो क्या करना है, बड़े मंदिर में मूर्ति धरी हो पत्थर की, हाँ। माने तो भगवान, भगवान। ना तो पत्थर सै। भाई, हाँ। मन्ने बड़ी बड़ी बात तो कहनी आंदी कोन्या, बस न्यू कहूँ, तन्ने मेरी लाज बचा ली। हाँ। तन्ने मेरे ते जीना सिखा दिया। ना बेबे, इसी कोई बात कोनी। अर मैं तो यही कहूँ मौसी, आप इन तो देखे क्यों नाटक करया था। अरे भाई, थम देखण आले सुण जाओ, म्हारा तो एक ही कहना है, जिस भाण का भाई नहीं हो, सबसे बड़ा धर्म वो हो सै, अक उसके जाके भात बणाओ। अर हाँ। भाइयां ने मैं कहूँ, जिसके भाण सै, चाहे उसके है ना सारे कामां ने नाट जियो, लेकिन भात के टाइम पर उसके पाटड़े पर जाके जरूर खड़े हो जाओ। भाण कोई लेन देन की भूखी कोनी होंदी, सिर्फ एक प्यार की भूखी हो है। उसने जो सै उसका टाइम पर पूछ जावे ना, सब तै बड़ी उसकी पूंजी हो गया। और भाण भाई का प्यार तो एक अनोखा ही प्यार हो सै, कोई लिया दिया तो कोई बड़ा कोनी होता। अर एक भाण ने आप अगर चाहे 1 रुपया दोगे ना, तो भगवान उसने पांच गुणा करके दे है। सही कहो है। तो भाई, वीडियो ने लाइक कर दो, शेयर कर दो और भाई प्यारे प्यारे कमेंट करके बताओ तो वीडियो किसी लागी। जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।